यम। तो चुप तो टूरा। ए डोकरी। डोकरी कोन लगथे रे? माता जी, माता जी कहा थे, माता जी। ओकर बाबू घर में नहीं है, बाद में आबे जा। मैं ओकर बर नइ आए हूँ, मैं तोर बर आए हूँ, तोला लेगे बर आए हूँ। दई हमला कहाँ लेगबे गा? हमर तो इसमें बिहाव घलो हो गए। अरे तो जाए के समय आ गया है, मैं यमराज हूँ, यमराज। यमराज? हाँ। अई, हाँ, खेमराज के बड़े भाई हरस कि छोटे भाई हरस? अरे, मोर ददा, अब्बड़ दिन देखे, नानपन में देखे रहेंव रे, नाने चिक रहे तब ते हत्ता, तब से नहीं चिन पात तोला मैं, हाँ। अरे, मैं वो यमराज नहीं हूँ, मैं दूसरा यमराज हूँ। ठीक है, अब्बड़ सारा सन नहीं चिन्हत हन दई। कोन गाँव रथस बाबू ते हा? अरे, जो आदमी मन मरथे ना, तो जहाँ जाथे ना, वहाँ रथों मैं। मरघट्टी में का? अरे माता मोर दाई, जब तुंहर गांव के आदमी मन मरथे त कहाँ जाथे? कहीं नहीं, वो तो घर में रथे, जेकर मरे रथे तीच कर। मतलब ओला मैं लेके जाथों। लेकिन हमर गांव के मन लेगथे ओला तो डौका बइला मन हा। तोला तो एको दिन नहीं देखे हों गा। अब मैं तोला कैसे समझाऊं? ये काकर भैंसा है जी? हमर बोरी धान ला खा दे निपोर रखा ला। अदो तोर भैंसा संभाल कैसे करत हे कहत होती। दई हमर का भैंसा वैसा नहीं है। लेग जा गा ओती ढील देबे, चारा वारा खाही, ओती कहीं चरही वरही, हाँ? ए दादा रे, मोर भैंसा जी, मोर भैंसा, ए बाबू, रुक, रुक, रुक। ए भगवान ने बता का, ए मोर भैंसा, भैया, भैया, ए, रुक, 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 रुक। आते छो, आते छो। ए भगवान, मोरे भैंसा मैं भुला गे हूँ। आई, ते भैंसा गाड़ी में आस गा, तोर का दूसरा गाड़ी वाड़ी नहीं है? अरे माता, मैं यमराज हरों, यमराज, असली वाला यमराज। जब आदमी मन के कार आथे ना, तो ओकर मन के प्राण ला हर के, मगर जीव ला धर के चल देथों, ओ वाला यमराज मैं हूँ। वह तो तोर भैंसा रेंगत हे गा। ये दादा, आदमी मर गया, घर में घुसा के रहता है, कुछ नहीं है घर में। हे भगवान, आता बटे बाँचे बताई, आदमी मार दो। कोता लइका पानी गिरा देगा। अरे, वो सब लग रहन दे, ये लोग के आदमी ने असली के यमराज हरो, यमराज। जो भैंसा में चढ़ के आथे, बड़े-बड़े गदा धर रथे, मुकुट पहने रथे, ए, आदमी मन के जब काल आथे, तब मला हर के ले जाथों मैं, हाँ, उनकर प्राण ले हरथों, स्वर्ग में ले जाके मैं नरक में फेंक देथों। अरे यार, ए, मनखे को समझ हती में काम नहीं लगता। स्वर्ग में लेके नरक में फटक तो कथा उल्टा। मैं असली के हरों, असली के, असली के हरों कथा तो ले तो बता, चित्रकूट कहाँ है? बस्तर, छत्तीसगढ़ के बस्तर में हरे चित्रकूट। अहाँ, तोर सन नहीं रथे कथे गा, एक झन गा ऐसे टोपी पहने रथे, ऐसे चुचकू चुचकू असन, ओला कहा? अरे, वो चित्रकूट नहीं हो, चित्रगुप्त हरे। हाँ, चित्रगुप्त का, चित्रगुप्त भुला गे रहेंव, अब्बड़ दिन में देखे रहेंव, तेकर सेती यार, सीरियल में देखे रहेंव। वो हा बॉयलर मन के प्राण हरे बर जाहे, बहुत अभी ज्यादा खवई वई चलत तेकर सेती। तो कैसे दिखथस गा? फोटो में तो अंते दिखस। त तकदीर पिक्चर देखे, तकदीर? उमार है एक बार, त नाटक वाला समझ गे रहिन मोला। ते दारी मैं पूरा छोड़ दे हूँ उसने गेटअप पहनना। ऐसे भी हमला कोई नहीं पहचान सके, हमला तेकर पास आथन, तेकर पास आथन, उधर के ले जाथन। अब तोर पास सिर्फ 5 मिनट हवे, कुछ समय हवे, फिर तोला मैं तोर प्राण हर के ले जाहूँ। जल्दी 5 मिनट में कुछ करना है तो कर ले, पहले बता देथों मैं। टार गा, तब ले हम नहीं जानत गा, हम लोग ले बता भी ना, हम गाँव गोत्री घलो नहीं जान, ये तो मरे के बात है। हम नहीं जान। अरे। जाबे नहीं करबो। अरे वो यहाँ ना सब ला अचानक छोड़ के जाए लगथे, सब अरे चीज छोड़ के। अचानक कैसे चल देबो, अचानक कैसे चल देबो दादा? यहाँ हमार घर के कतको अकन काम बचे, टीन, बर्तन, झाड़ू, पोछा सब लगाए बर हवे, हम नहीं जान, नहीं जान। और ओकर बाबू घलो नहीं आए, हम नहीं जाना। अरे ले चल, ठीक है रे भाई, अभी कुछ टाइम हवे, तब तक मैं इंतजार कर लूँ कुछ क्षण, ओकर बाद में तो लेके जाऊँ। जतना जोकत करना है, तो आखिरी इच्छा होई, तो सब ले पूरा कर ले। ठीक है, मैं वेट कर लेथों। खुश, काम धाम निपटा ले। लेकिन ना मोला तब बिल ना ते मोला बेवकूफ बनात हस, तइसने लागत हे, ठगत हस, ते ठगत हस ना, पक्का ठगत हस ना। नहीं, नहीं, बता, बता। जब मन देखे ते मन तो कहत रहिस, यमराज ऐसे दिखथे, वैसे दिखथे कि लंदर फंदर पहिने रथे, का, का, कि के। और ते कैसे अंते ते लबारी मारत हस, घर में आके कहीं बेचैया हस, का कहते हैं? मैं हाँ यमराज हरों, मैं वही आदमी ला देखथों, जेकर काल आ जाथे, जो मरने वाला रथे। अउ जे मरने वाला हरे, लास्ट आदमी हरे, वो लास्ट बार देखथे मोला, तो वो मरे के बाद दूसरा कैसे बताही? अउ जे मरे नहीं ते मोला कैसे देख डारही? यार, सब इकर मन के चोचला हरे, कुछ भी बता देथे, पहले रथो बने, तो हम तो इसलिए रथन, कुछ भी अवतार ले लेथन, काकरो भी रूप लेके आ जाथन। नोने, का रे, कोन होगा? अरे चित्रगुप्त, तुम भेष बदल के आ गे? अरे नहीं बोलो, नहीं तो हमार बाबू हरे। कहते का रूप रूप ला बदल के ही हुआ। बस, बस, ये बदले नहीं। हाँ, बाबू, बैठ जा। पाँव पर, पाँव पर। खुश रह बेटी, खुश रह, खुश रह, खुश रह। अब तो हम आऊ नहीं जाने, हमार बाबू आहे, ऊपर दिन में आए हैं, ता बैठ बाबू, ते मतलब चाह बना रहे हैं। अब तो हूँ बैठ, और पियाहूँ। का कहे नोनी? तोला नहीं कहा बाबू, ये हाथ कहा था। एला का पता, मैं कोई ला दिखों नहीं, सिर्फ तोला बस दिखों। बैठ, बैठ बाबू, तहूँ, मैं तोला चाह बना के लाना था। तहूँ बैठ। ए, डोकरा कैसे कर सकते हैं? तोला हर के लगी। ए, आदमी मन यहाँ दे कई प्रकार के घर बना रथे, आखिर मरना अच्छा नहीं पोर के मन लोग। हरे कृष्ण हरे राम, हे भगवान। अरे मृत्यु लोक वाले, ज्यादा टिमटिमा मत करो, हगना पतना सब चलत रथे। चलो, कुछ काम नहीं आने वाला। ये दे बाबू, चाय पी गा। ये दे, तो पी ले चाय। अरे माता, मैं नहीं पीऊँ वो चाय बाय। काला नहीं पीबे? तोला पीना च पड़ही, पहली बार आके मगर में चल पी। ये डोकरा। ते काबर ओकर लोटरी चाप डारत हबे गा? खाए बर नहीं मिला तो कहीं। चलो ती। ते कैसे करत हस? यहाँ सगा सोदर आए, हमर बाबू ह कौने काल में अतका दिन में आहे, भूखे प्यासे, त खाहूं कि दूहूं कि मैं सोचत हूँ, ते आके लफड़ा गतर के खा खा करत रही, बिहाने का तो खा रे ठूसे रहे। बाबू खाही त फेर खाबे, सगा सोदर में पहली खाते। हाँ? ये मत कर, बाद में खाबे कहा, समझ नहीं आते, खा खा कर मुंह से छाड़ दूं तो। आप ना। अरे नोनी सुन तो रे, देखो कमरा भात भुसोई दे रे, रेंगत रेंगत आए तो थक गया मैं, कनी खा लेते हो। एक रुक बाबू, मैं पड़ोसी के बता के आज मन मत दिया जाए बर तेकर से आज ना धूप खा ले। एक रुक। मैं भूख के मारे पोटा हिंका ते कांपत हवे। भाई के खुद हेर के खाता हूँ। ए राम। ए भैरा, का खोजत हस निपो? अब खाने को भूख लागत हे, थारी खोजत रहे। अरे मोर थारी में खा दे, अउ कहते थारी ला हे करत रहबे, जूठा करत रहबे। धोए धोए बर घलो झंझट लागथे, मोर थारी में खा। हाँ, मैं उठत हूँ। अरे वो, हरि ओम, हाथ धोखा, धोखा। खा के तो हेर के खाऊं, बहुत चला। बाबू, आगा भात खा ले। तोला काय कहे रे, मत खाबे कि केरा समझ नहीं आइस? हैं? ते कहाँ जा रहेगा? ये दोनों नहीं हाथ धोते हैं रे भात। ये हाँ, जब खाना खाऊं कि हाथ धो जाए तो पहली पहली खाता। चुपचाप बैठ के खा। ये बेटी मैं नहीं सकूं। मैं कुछ नहीं सुना। ओके। जा। अरे खा क्या होने का? खा। जा। ये भौजी। का हो भैरा? काका भैंसा रे नहीं बोलते हो, खड़े तल में नांगर फांदे में लेगा तू एक कनी। अदो तुम्हार भैंसा लेगा थे। ए, हे, मोर भैंसा, ले जा, ले जा, ले जा। अरे मत ले जा भैया, मोर, जा बारे मोर जल्दी जा। नांगर फांदे में लेगा तो। ए भैया मत लेना। अरे कुछ तो बोले नहीं। हाँ, ले जा, ले जा, ले जा, बाप, फांद में दो दिन ले फांद लेना। ऐसे मत कर, मोर लेके जा बारे तोला। अरे कोई तो सुनो। अब तोला रात रुके लागी, काली जाबो, ठीक है, चुपचाप बैठ, मैं सामान पकड़ा दो। जबरन के अब रात रुकना पड़ी मोला, गाँव तिक मन देखत होई, पूरा सिस्टम गड़बड़ा जाई। मैं कहाँ सुतूं अब? ये टूरा, तो राजा ल सुता लेबे तोर ठन। हाँ, हाँ, देख ले, जगह दे देबे ओला, हैं? मने सुताबे। हाँ, वो। ए, भगवान। अउ तेह का? तहु बने सुतबे। तोला कहत हूँ। ले यार भैया, मोर भैंसा ही तान जांच ला तो लागी महू ला। ए, ओए! लेकिन सुते से पहले कहीं कहानी वानी सुना देना। का सुनाऊं तोला? कुछु नहीं कहा तो। तो एक काम कर, ते इतना डोकरा हो गया हस गा, तो एक चीज बता मोला, कभी ऐसे समय आए कि नहीं कि मरे वरे के बाद आगे सोही, जीव में अटक गए रहिस होही, वैसने? वैसे मरे के बाद तो कई बार ऐसे, लेकिन मौत ला चूना लगा कहाँ बेटा। एक बार का होइस बता तोला, मैं हा जा रहे हूँ डोंगरी। अब डोंगरी में गिरे पथरा ऊपर ले और सीधा पहुंच गए यमराज। खड़देंग, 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 खड़देंग करत ले ओकर भैंसा में चढ़ के, वहू भैंसा ए, कुछ भी मत बोल। अउ यमराज ह बड़े जान होही कहा, वहू कहा के बेर्री पीला त नान दिखत रहा। ओ देखेंव मैं हा, वो मोला देखिस, मैं ओला देखेंव, वो पूरा डर गे, यमराज डर गे, पूरा खतरनाक डर गे। त वाह रे फेकैया डोकरा। अल्लाह, उड़ेन तू तारू की के मैं केहेंव ना, तो खड़दंग खड़दंग कम के भागिस हे वहाँ। त ओही दिन ले मोर मौत के बात नहीं आए बाबा, यमराज ही तो करते हैं, थुथार दूं। देखो तो मुड़ डारहूं मोला। कहाँ से वो? चल तो जाए के समय हो गया, अब तो प्राण हरे के समय हो गया नहीं। काय गा? चल तोला लेके जाऊँ, सिर्फ 5 मिनट हवे, 5 मिनट में जो कुछ करना है कर ले। ले तो मैं तैयारी करत हूँ। ठीक, ठीक, ठीक। उहाँ कपड़ा दुकान हवे नहीं का, बढ़िया बढ़िया मिलथे कि नहीं मिले, मैं धर ले तो दू चार ठो साड़ी ला, ठीक है, तिहार बार के दिन पहनू तो मट मट ले बढ़िया लागे मोला, ठीक है। सुन ना का, ये वाला पहनू आज कि ये वाला पहनू? एला माता पहुंचनी दिन पहनू, ए दिन हरेली के दिन, अच्छा मनाथे नहीं तिहार ला तुमन। पोलखा के तो बटन ह टूट गे, उहाँ दर्जी वर्जी हवे कि नहीं, सिलैया विलैया ते दादा? ए दे बिजोरी धर ले, थोंका उहाँ खाबो भात खाए के सब कोई मिल बांट के। तुँहर घर के बाई ह बनाए कि नहीं बनाए ते दादा? ये चिंगरी तो बने हे, धर ले रखूँ, तो लोग लेके मतलब रांध के खाबो, बढ़िया लागथे आलू साथ। एक का नामक कुल्ला घलो धर ले रखूँ। ए दे मखना लुवाल धर ले रखूँ, का साथ हो जाए, का दिन मन जा जाई रे। ए दे दू चार मुठा बाहरी धर ले रखूँ, सौरा गुनारा खब्बल कचरा हो गए, तो मन झाड़ू कर दूँ। अबे मृत्यु लोक के आदमी मन ला कौन समझाए कि जिंदगी भर यहाँ हफर हफर कमात रही, रपोटत रही, रपोटत रही, लेकिन मरे के घनी कुछ लेके नहीं जा सके। दू चार ठो सेमी ल धर लेथों गा यमराज, तुँहर घर बहुरिया ल दुहूँ, खुश हो जाही। चिरपोटी पटार धर लो का, सिलोड़ा म पीस के खाबो, चटनी मस्त लागथे। उहाँ जाड़ ह कइसे हावे ते, एक ठो कंबल, एक ठो तकिया ल धर ले रथों दादा, उहाँ दुहूँ के दुहूँ नहीं दे तो घलो अब्बड़ झन तो रहत हे उहाँ को। एक कन चैन ला लगा दे तो बाबू रे, नहीं लगा दे। हो गए वो तोर, कइसे करे था? हाँ, मैं गाय दावत हों, कहीं ढोरा बेगल धरन देवे, उत्ता धुरा कर दा था तो हुआ। हमर घर के डौका उतना पान नहीं करे। अब हो गए तोर, तोर प्राण ला हरत हों, अब चल। एक ठो धरबे काका। ओ रो रो रात रे भूसा। अई रुक तो खेमराज। ठौका भुला गेंव का। अब का हो गे? ए, बरी, बरी चुकान दई दे। बिना लागी का तुम जाबो। अरे, मोला रिटायरमेंट लेके लागी असन लागत हे। छत्तीसगढ़ के महिला मन ला आप कभू तुम मन के प्राण हरे के कोई एग्रीमेंट साइन नहीं करो। ये मन काम बुता छोड़बे नहीं करे, आप का निपोर ले मरही। हरर, हरर, हरर जमाई। भाई, रहन दे, एक ही काम आ सकते हैं। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, बहुत दिन बाद वीडियो ला हूँ, अब एकदम अलवा चलवा ला हूँ, ओकर बर मैं माफ़ी चाहत हूँ। ज़्यादा हंसा नहीं पाए हूँ तेकर बर, लेकिन कोशिश करहूँ। और ज़्यादा समय नहीं मिल पात रहिस हे, तेकर सेती हड़बड़ी में बना दे रहूँ वीडियो। और मज़ा तो नहीं आत रहिस मोला डालूँ करके, लेकिन फिर भी डाले हूँ। मैं आशा करता हूँ आप सब झन ला अच्छा लगिस होही। कॉन्सेप्ट ये रहिस एकदम छोटे से कि अगर छत्तीसगढ़ के महिला ला अगर यमराज ले बर आही तो का करही, ऐसे करके बस रहिस हे। तो बस मैं आशा करता हूँ कि अच्छा लगिस होही आप सब झन ला, और बहुत जल्दी फिर नया वीडियो आही। तब तक मया दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।